ते मोला एक बार नहीं, 10 बार बइठका म बलाबे, मैं आहूं। हमर घर माई पिला ठेका ले रहेन तोर गांव के रे। ते अभी का बोले हस? ओ काकर टूरा ए? हाँ। त ये तोर टूरा ए। एकरे फंसे नहला उपन। हाँ। त जोड़ी एकरे म जाके फंसत हे रे। त। ओहो, सरपंच बाबू। हाँ। ये दिन ये चौड़ी बइठ के मैं न्याय करे हूँ जनता के साथ। सही बात हे। कभी पटेल। अन्याय नहीं होन देंव काकरो सन। हाँ, हाँ। अउ आज मोरे घर के लड़का के ऊपर आरोप लगे हे। सही बात हे। अउ मैं ह फैसला करहूं त जनता का कही, पटेल के टूरा त आय गा, कहीं कर दिही तब ले बन जाही। हाँ। तेकर ले नहीं बबा हो। हाँ। तहू मन गांव के सियान हो। सही बात। तहू मन सियान हो भाई। हाँ, हाँ। आज के फैसला तुमन करो, मैं बइठ के सुनहूं। अइसे? हाँ। चल सरपंच। ए कोटवार। हाँ। तहूं गांव के सियान अस, तहूं गांव के कोटवार अस। वाह। तोरो फर्ज बनथे। त मैं नो हों। त मैं का कहाथों रे? अइसे बात करथस एकदम। अरे, ओ लइका ल पूछ तो कम से कम। त मैं नहीं पूछ सकों। अरे, पूछ तो कहाथों का। एकदम हर हमेशा।